बताया था हम तुमकी जाने चाहते। अरे हम 2-3 महीना खातिर मायके चल जाए दा। काहे के कोनो कारण हुई ओकर ना? तबला सुना। ए राजा बरखा के दिनावा हम नई हरवा बितैबे ना। ए राजा सुना ना कि हम नई हरवा बितैबे ना, कि हम नई हरवा बितैबे ना। टप टप चुए सावना में वो सरवा हम नई हरवा बितैबे ना। तो तू नैहरे बितैबू? हाँ तो का करी हो सुना। भैया हमारो घर बनावल न सऊदिया के कमाई से। राजा चैन के निंदिया हम हुले हम बनई हरे में जाई के। उहावा 3 तल्ला वाला घरवा, उहावा 3 तल्ला वाला घरवा हम नई हरवा बितैबे ना। अच्छा तबे देखत ही तुहार 2-3 दिन से मन ना लगत हो। हाँ हो का करी सुना। जाड़ा के मौसम में सैया कवनो न होला दुख हो। गरमी में तनी पूरा भी बेयारिया हमारा के देले सुख हो। बारखा में लागेला नाही मोर मानवा, बारखा में लागेला नाही मोर मानवा हम नई हरवा बितैबे ना। अच्छा तो दुख पड़ी तो हमरे साथे न रहबो, तुम ऐसे ही जाबो? का करी हो मना ना लगत बा तो का करी सुना। सुनीला चंद्र समा सुम बतिया कारा जनिया बदे रहो। राजा